अरे तो अमवा खट्टा खाए के मन करत होई ते अपन मन करत होई खाए के इनकरा बताओ नहीं ना कि लड़का हो खाला बता जैसे अमवा के मोजारा से रस चुएला ओ के रस चुएला कितना रसियाइल बा आमर दे बुझा तक कि मुँह में डाल ली ऐसा तो हमें हम ना देखनी वाह रे वाह बड़ा चिकन चिकन है आम बारी भैया रुके ना रुके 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 बच्चा आया होते ना साइकिल रुक तो कहाँ हो गए भैया रुके हाय दुगो आम तनी गिरल बिन नहीं कटनी खाते हो गई तोहरे एक हाथ का जीभ लगलू आम भी ले का उल्टा सीधा लागला का बोले जी तन रुके दुगो आम बिन नहीं तो चलता नहीं अरे मर्द हिले चलो कि आमे भी लेबू अबे आज ही हंस अमवा वाला तो मारे तो हमनी के फेचकुर निकाल दी हंस रुक जाए ना का घबराइल बनी चल के बटे भइल बा तोहरे एक हाथ का जीभ तो जीभियो भी काट दी हंस तोहार घबराई मत आवत नहीं ये मर्दा हो लइका बा अपतो हिया उ का करता न सन होई जा आई देखनी आई बिना नहीं हला सोना 4-5 गो आम अरे आम पहले बालू अब बाबू हो जी खोजा तो ना आवे ना तब मारे ना किए कहली में बस तोहरे आम एक हाथ का जोन जीभ भइल बाटे जान रे काहे बिन हां अरे पापा बने वाले बानी तन ऐसे ना मन को ला ले ई का करता सने जी का हो अब तू ई कौना देश में चलल बालू बड़ा गर्मी होता है देखत नहीं कि इतना गर्मी पड़ता माने तोहरे के गर्मी होता कि औरी आदमी बानो ये धरती पर कौन फेस में लिया आयल बेले रे अरे बाबू हम कहत रहली है करे के कि ई लुगा पहिनले या साड़ी ना पहिनले से ई सलवार सूट पहिनले ल बोली सुनवैलू ना हमरो के कौन है वो एको जी एको कौन है कि नहीं साड़ी पहन लो अथु सलवार से पहन कौन दोनों ठोरे झगड़ा करबस ना कानवा में ठेका मार रहला सुनत ना रहला कौन बात तो हमरे पे खाली झूल देला अपने दोस्त ना देला चल ले अरे ए बगीचा में बोला के सारा आम बिनवा चलवरी आ हम आम ना भी लत रहली हम तो चलत रहनी है चल कैसन तोर में मेहरा रुपया के अपना मन के काम करतिया साला मऊ कहीं क्या करबा पता रे आ ई कौन रास्ता है रे जनी बाबूजी ये जी कौन है कि जाके आम बिलना 4 गो चटनी खाते कहली हो कि में नजदीक पड़ी है में चल जाएगी हां उ का कहतली कि जा कहत ना कि जा आम बिल चटनी खातिन के मैं तोरे जी भोज बा तेज तनी जतियो के पर से ध्यान द सर न ओठवा से चुवे ला ललैया हो की रस चुवे सुने बच्चो सुने देखा साला मानी ना का हो बाबू अरे बोड़िया ओड़िया ले ले बे चाटोर बोलिया तोर मुंह में साला दवाई यार हमरा यादे ना खाली तना याद रह सकेन के पहिना ओढ़ा के लेके चली न रे हाय अरे वो कौन है ना तू बाटे दलनी हम बढ़िया छक ले ली उ के लिए तोनी का बाबू ले हां तू हमारा के साला परसा कहीं बोली का? सुनवा देबू ना रउआ के एको दिन कोनो काम फुर्सत रहता है कोनो काम सही करेला करो सा साला झगड़ा हम करो सा हम सुनवाओ तनी तोनी के चला सा हम जाता नहीं गड़िया से चाट आ बोरिया लेके आवत नहीं आ जल्दी पहुंच के आ बोझा कुल एक ठर कर सन ठीक ई नहीं साला अपन में केस करियो सन चल हमरे के बैठाई बोली सुनवाइला तो लूट सौर हइया ने के हमार छुप छुप के गावो तक मुलाकात होगे छुप छुप के गावो तक ए एगो बात कही सुनो तरू ए गछिया में खड़ा कर देहल जाई साइकिलिया घामवा में कहां लेके जाई जाई खड़ा कर दी खड़ा कर दी हां खड़ा कर दी बाबूजी अब तो होखम हां चलो ना तो हमनी के बाबू लगी हां बोले चलो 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 झटका से चलो तनी जी अरे का हो गई हो तनी हाउ 4 गो आम ना दिवा दी हुई से अरे और पीड़ा तन बुझाता कि लैया हो की रस चुवेला जैसे अमावा के मोजरा से रस चुवेला अरे मर्द हिले चलो ना तो बाबू आज यहाँ चटवा लेके तो हमनी के बड़ी बोली हो वो जी गांजा हूँ के बा का बोले जी चल 4 गो आम मांग ले वहां से तन की आचार तो डाल देबे ठीक है हो की रस चुवेला
जैसे अमावा के मोजरा से रस चुएला ये जी हो कि रस रे तू के हो कहाँ ले आ गइलू सवेरे सवेरे? हम चिन्हत नहीं खे। हम का चिन्ह तनी तोहरा के भाई, कहाँ घर कहाँ दुआर हम सबके देख चल तनी, ये हमार काम बा। हम बेटी पतो के देख चले, हम जहाँ मन करता है वहाँ बहुत तोड़ चिन्हत नहीं थी। अरे पचरतन के मेहरारू हैं हम। तू हाँ तो एजा के कर तू बगीचवा में हमारा? ए जी अरे जा तो नहीं हाय अच्छा। देखने हाय हम तो कोने के चार तन दे ना दिए हम। अच्छा। हाँ का करबू आम हो अचार डाले के बजे। अचार वो टिकोरिया आई न बिया अबे अचार परी अबे टिकोरिया त देखता है टिकोरा लेता है नची नची बा। आम तो बड़का बड़का के न खइबू। अच्छा ये दे ना दिन के बाटे। हाँ ये टिकोरवा दे दी दे ना दीजिए बहुत अच्छा बाटे। आ का करवा चार ना बनी तो मोरा बना बन सकेला। तो मुराबा बनी हो का ना जी कितना बढ़िया मोरा बनेला। कैसे बनाइबू? तो सले में बने कौन कैसे बनला जी? मसाले में डाल दे मुराबा बन जाई। ना जी गुड़ रहेला चीनी हाँ। रहेला बतासा अच्छा। रहेला। अच्छा बतासा हाँ मुराबा में तब हम नहीं मर बनौले का। बड़ा रेसिपी जाना तड़ू तू। तब हम बनौले मोराबा बना देला अचार डाल देला अच्छा सब का कुल हम अगली बार कुल डाले रहनी तो हम। ये खाली तोड़ के दे दी? ना जी कम से 10 गो दी दू गो ले ला खाली दू गो। मत दू का हो जी 5-6 गो दिन तोड़ के कम से कम। तू ढेर माने कितना मेहनत से हम लगावनी गाछे तर के दे दी दू गो ले ला काम चलाओ चटनी भर। ये मर्दे हमार मेहररुआ कहाँ गोइल बिया? ई तो हमारे के पगला घोल बिया एकदम न। मान दी डंडा से चार टूट जाओ जल्दी हम लेके अरे जाए। दू गो ले जा का करबू तना? अरे देख एजी का करो तली तू? ये के हो ये ना हमन ये हो बताओ हैया के हेजी खड़ा बिया। ले। तू सबसे बतियावते चलेली। रवा तो जिंदगी भर सके कोनो चीज में करे तो रहेला। दुगो आम मंगाई रहने मोरब्बा बनाओ खेत में कहत कि बतियाओ तो रखले बने का यहाँ के। अरे ये का कह दिलू भाई? और वो देखत नहीं कि ये के सक कैसे करता नहीं लेके है कुल कहल जाला। देखत नहीं क्या कहत रहे कि आओ तो जे कहते से आम मांगा चलू। हम के का से आम मांगा चलू? 4 गो आनी यहाँ से जान दे तब ना हम आइल बनी। ये कुल तार नियत दिमाग में बा है मर्द के लेके आओ मर्द। अरे भैया तू जानत नहीं खइल का है ई जहेल तो है इन करे के अमवे चाहेला। अच्छा अरे त हमवा खट्टा खाए के मन करत होइते अपन मन करत होई खाए के इनकरा रवा के बताओ नहीं ना कि लड़का हो खेला बाटे। बता। हाँ, ई बात। हां अरे तो आइल क्या मेरी बगीचा में कहियो। दे दे तनी तू खा ली हम। हां जी तन आमा दे दी 4 गो तन तोड़ दीजिए। चल ठीक बा हाँ? ठीक बा ले लिया। ले ली गंजी में ले ली आम ले ली 4 गो लेके चली दे दी यहाँ के। ला लेके जा जा चलो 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 तो जा हटा ठीक बा जी जा जाती है। ठीक बा फिर आई हां हाँ ठीक बा जी फिर आई तो अरे बगीचा हां ठीक बाटे एने रहले आप। हां इनिए बगीचे में रहिला। हाँ वो कुलापे का हाँ। हां हमारे हां अच्छा ठीक है बाटे। ये तो हाल बा। चल आओ तड़ी जब बगीचा में आम मांगे केकरा के लाजो शरम नहीं खे केहू के। कितना मेहनत से गाछी लगौले बा आदमी दे दी दूगो आमा बा दे दी दूगो आमा बा। पूरा गाँव के ये हाल बा।